पर्यंत पुत्रକୁ କରିବନ 15 वर्ष पर्यंत अनचाही କରିବ ଶାସନ 16 वर्ष ହେଲେ କର ମିତ୍ରପଣ एकथा କହିଛନ୍ତି मुनि ऋषिगण ଯଥାଜ୍ଞା ପିତାଶ୍ରୀ ପିତାଶ୍ରୀ ନନ୍ଦଲାଲ ଭାଗବତ କହିଲା କଣ କହିଲା କହିଲା ସଂସାରରେ ଥିବୁ ଯେତେ ଦିନ ରେ ଗୋବିନ୍ଦ କାମି ରେ ଗୋବିନ୍ଦ ଆଇବୁ ବାପ ରେ ଗୋବିନ୍ଦ କରିବ ରେ ଗୋବିନ୍ଦ हरि बोला माता श्री कर पुण्य गुणे तमें कर भव जय नो टेंशन गोविंद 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 पदुगलति माता देवता नकारी हे तारी प्रार्थनारे महाप्रभु महाप्रसाद पाई मद पीले घोर पाप पुरोहित श्रेष्ठ पूर्णिमा ओ भागवत गोसाई जन्म अरे पाप केमिति का दिन तो देखितो अबे हम दीजन को एठी बाधा दबा घोर पाप आत्मा जहा कहूती सेया कर हम आत्मा कहला सुरपान करबाको हमें कलु आज पुरोहित गंगारे सर्वोत्सर्ग न करी गयारे पिंडदान कले पितृपुरुष उद्धार करिथिले पितृपुरुष पुरोहित बहुत बड़ा बड़ा कथा कहू भाई खर्च करी भागवत से मंदिर कर हजार हजार टंकार भोग लगौती पुण्य नुहे
তখন ভয় পাবি মজার মন্দির দিয়ে যাবি সেই মন্দিরে কামড়া পূজা করবি আয় পুরোহিত রাজা বলি কি তা মনে যা বিচার মুক্তি রাজা ভাই তোমার ঘাটা বলা হয়েছে তোমার ঘাটা বলা করে চলি আমি আয় সে ভাগবত কথা বন্ধ করবে ব্রাহ্মণ করে ব্রাহ্মণ এই মদন আমরা না কইছা তো ভাগবত কথাই তো ভগবান নিতে কইছা তো মনে পাবি ব্রাহ্মণ জানে না ঘর কাপা আয় পুরোহিত ମୋ ପିତା ମୋ ପାଇଁ ବୈକୁଣ୍ଠ ମୋ ପିତା ମୋ ପାଇଁ ସ୍ୱର୍ଗ ଠାରୁ ବଡ଼ ମୋ ପିତାଙ୍କ ପାଦ ତଳ ମୋ ପାଇଁ ଚାରି ଧାମର ତୀର୍ଥକ ପୁରୋହିତ ତୁ ମୋ ପିତାଙ୍କ ଅଭିଶାପ ଦେବୁ ଘଣ୍ଟି ବଜାଇ ନନ୍ଦରାଲା ମୁଣ୍ଡରେ ହରି ହରି ବେକରେ ତୁଳସୀ ମରା ଗୋପରୁ ମଧୁର ଚାଲେ ମୋରି ନିଆ ये मुझे विरोध बोला और इन बेटी तरफ किया बोला कहीं ना भाई गटे गटे भाई मध्य मंडले देह भई देवता हेले भी मरई ये देव पितांक बइली ता पेटरे मु भूसी भी छोरी गोविंदा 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 गोटाए कुल पुरोहित मरीगला बोली कौन पुरोहित वंश मरीगला टंका दे हजार हजार पुरोहित आसी सला माधव सकाल सकाल तो बेले पखड़ा खाऊँ आम बाबू कहूँ किसी कहूँ तो देहरे सका सन्ध्या जाए केते टंकार मेडिसिन खर्च होती तार हिसाब रखी तो हिसाब रखी पिताश्री हिसाब रखी बुझी ताके अधिक केते कोन से दुए सुखे प्रयोजन एखाने गोटे गोटे पापर हिसाब कोइ करिबो एखाने जन्म हरबे अभिशाप जे अभिशाप ना करू बाकी रे धर ना बे ओ हिसाब रे यार